अउ ये दे चित्रेखा रात बिकाल के मिठाई खावत हे, देख लो। तो आप मन के कुछ विचार हे का मोर संगवारी मन ला कुछ बोले के? ले मोबाइल। भोभली। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक बार अउ फिर से चित्तू सीजी ब्लॉग में, एकदम नया नया ब्लॉग में। अउ आज की वीडियो एकदम मजेदार होने वाला है, आप मन बिल्कुल बिना स्किप किए देखते जाओ अउ मजा ही। अउ आज के का होही आज के ब्लॉग में देखते जाओ तो पता चलही ना संगवारी हो। तो देखो हमर घर में अभी चित्तू का बनात हे, मस्त का सब्जी मोला दिखत नहीं है वो, चना भांटा आलू, चना भांटा आलू बना संगवारी हो। एकदम मस्त टमाटर वमाटर पूरा चीज रखा है। अब हमर भात पसा गे यहाँ पर, देख इतना बड़े हंडी में रखा है, काय के हंडी में काय के हमला बनाथन संगवारी हमन हा दे, एकदम जबरदस्त। हुला म बनाही पागल इंसान, बांगा। बांगा म बनाथन संगवारी हो, अपने से गलती हो जाता थोड़ा बहुत। अउ चित्रेखा यहाँ पर देखो मस्त स्वेटर वेटर पहना, बहुत ज्यादा ठंड पड़े हमर संगवारी हो। अउ आप मन ठंडा के का हाल चाल हे, कितना परेशान करत ठंडा आप मन ला बिल्कुल बताहू। अउ आप देख सकते हो आज चित्रेखा मन हंसिया मारे बर दोनों दे यार। तो चलो संगवारी, आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, आप मन ला भी एकदम मजेदार मजेदार वीडियो देत रहूँ मैं। अउ देखो गुमती आहा दे, आदे आदे गुमती देखो, जय जोहार बोला तुमन ला संगवारी, आदे आदे आदे, हाँ साथी आदे। बहुत बढ़िया। तो चलो संगवारी, आप मन बिल्कुल ब्लॉग में बने रहना। अउ उही बोलत के एक मत कहूँगा, चलो अब है ना, तो मिलथन अब आगे आगे क्या होता है देखते हैं। अउ चलो दुकान जाए के टाइम हो गया अउ एकदम बेर हो गया देखने एकदम। चलो मैं दिखात हूँ आप मन ला। तो ये सीएस टॉय वाले मन के बचे छे अभी तक ले, बहुत अकन लेगे दे। अउ ये मन में भी लिखना है भाई, स्टाफ उस्टाफ जो भी लिखना है सब कंप्लीट करना है संगवारी हो, ये सब मन ला भी। अउ ये मोर झोला झांगड़ी मन हाथी रख दे हमें। संगी हो, आज हे 1 नवंबर अउ आज का हे आप मन तो जानते हो, आज हे छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस। तो मोर जम्मो संगवारी मन ला, आप सब्बो झन ला छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के एकदम गाड़ा गाड़ा बधाई हे। संगवारी हो, रात के अभी समय होत हे 7:30 लगभग लगभग, अउ खाना पीना तो हो गे हमर मन के, सब कोई खा डरे हन। अउ आज के का सब्जी बने रिहिस हे, टमाटर के चटनी, तो मस्त बनाए रहिस चित्रेखा, मस्त खाए, मजा आ गया आज तो उंगली चाट चाट के। तो संगवारी हो, आज की वीडियो तो एकदम छोटे से देत हो आप मन ला, लंबा नहीं दे पात हो। तो फिर कभी अगले ब्लॉग में, मतलब अगले ब्लॉग ला ही लंबा दे पाहूँ मैं, आज के ब्लॉग छोटे ही रही। तो देख लू संगवारी हो, मेंटेन कर लू। अउ संगवारी हो, आज के ब्लॉग बस यहीं तक रही। अउ वीडियो आप मन ला, आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगही तो लाइक कर दू, शेयर कर दू, अउ मोर ब्लॉग में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, ताकि सबसे पहली वीडियो आप मन ला मिल सके। अउ संगवारी हो, ठंडी तो बहुत बढ़ चुके हे, अउ आप मन डहन ठंड के का हालचाल हे बताना बिल्कुल याद से। तो संगवारी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। तो मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। अब ये दे चित्रेखा रात बिकाल के मिठाई खावत हे, देख लो। तो आप मन के कुछ विचार हे का मोर संगवारी मन ला कुछ बोले के? ले मोबाइल। भोभली।